तो हेलो गाइस, स्वागत है आपका हमारी एक नई वीडियो में। तो कैसे आप सभी, उम्मीद करता हूँ सब बढ़िया होंगे। तो आज की वीडियो बिल्कुल मिस मत करना। आज की वीडियो बहुत मजेदार होने वाली है। आज की वीडियो में हम बनाएंगे वेनम। आप देख सकते हैं वेनम, ये वाली ड्राइंग हम बनाएंगे दीवार पे। चलिए चलते हैं हमारे नेक्स्ट बाइक पर। The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow. तो गाइस, आपको ये वीडियो अगर पसंद आई हो तो लाइक जरूर करना, और ऐसी अमेजिंग वीडियो के लिए हमारे चैनल को भी सब्सक्राइब कीजिए। आपके लिए ऐसी वीडियो आती रहेगी। तो टाटा बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में।